मम्मी जी सुता बनी। अरे हो बड़ी ठंडा के दर्द बा। दे दवा दे। अरे छोड़ो खाना न खोल बा। हाँ खैनी ये कहनी न कि मम्मी जी कबे से सुतल बनी तनी लग दवा दी। नाराज नहीं की ना थोड़ा सा लेट हो रहा नहाई में। बड़ी दर्द बा कमर में। सुती सुती दवा दे। सुती काहे उठत सुती ना खाना न खोलू बा। हाँ खाना खा ले सुती रहो सुती। अच्छा। रोरा हमरा के एकदम टेंशन मत ली हम बानी ना हम ठीक बनी। रोरा बूढ़ पूरा नहीं बनी रोरा के हमर सेवा करे बटे सुती। कितना बहुत अच्छा दिया है भगवान की। मम्मी जी सही कतोई देश के कनी खाना में का बनी। अरे बबुआ सब्जी उब्जी ना ले लगा। बाटे ना पटर बा आ भिंडी बा आलू बा। ए छोड़ ना पूरा है दाना बनिया जा खाना न बना दे तनी भूख लागला। ए मम्मी जी एगो बात कही। एगो बात कही। हां बोला ये तना दर्द हो गया तेरा कमर में। अरे मोटा पाई तो तबाह को ले माई। सुनो ना तो बुरबा ले कोई के जाई बाजार देखो रख दवाई मांग दी। ठीक बच जाता है। खाना में का बनी। ना का नहीं हो दाल भात पटर ले बनू। हां भुजिया बनाई हो काहे तना कुताई में बाड़ कुछ कोनो बात बा ना ऐसा कोनो बात नहीं सोचनी से कराए बना के रख कमरिया में गरम तेल का खचाई के लहसुन मन देती तनी। अच्छा ठीक कोई के जल्दी मन रह बीमार बनी त हमरा कुछ ठीक न लागत तो नहीं। ठीक बजा ठीक बजाई ना जा ठीक बरो राम करी। कोनो बात नहीं खेनु ना कोनो बात नहीं के राम करी। ठीक बा सुती रहो सुती सुती सुता देता एगो तकिए तनी दे दे तू सुती। और माई काने का हो गल बा काने कोनो नो टुअरी हमर सास के अथी का बैसनो के टोना डाइन क दे बिसने का कभी रोगिया तो दुखियात ना या रोगिया दुखिया गल बाड़ी। जल्दी भगवान हां अदनी कब चाह बनवा दी हो। ठीक बनी आओ त चाह लो का त दादा हमर वजह बोलले बन का नहीं आई बाकी ना वो आई के बेचारा ताकत हुई मिले खाते। मम्मी जी जागो रखी ना सुता बनी तब तो घाम के बत्ती आ तनी। हेलो का ये जान कहाँ बाड़ो। अरे तोहरा खातिर हम का ना का कह दिहनी बतावा। बहुत हम मम्मी जी के कोसे कोसे सुतैनी नींद के दवाई खिया के तारा से मिले खातिर। ऐसे मत कर हमरा के कबो मोचर हमर शादी हो गल बता कहाँ बाकी तोहरे से मैं प्यार करी ना नाम के बतार बा बाकी यारे बनू हमर बाटे मन ना ऐसे हमके कभी मत बुलाइयो। ठीक आई बड़ो दुआरिया पर। अरे हमार सोना आवत नहीं अभी मिले ठीक है आ तनी गेट खोल धीरे से आ जाइए ठीक। मम्मी जी वो जी सुनता बड़ी धीरे से आई हो। हाँ ठीक है तनी गेट खोले। हे हेलो अच्छा बाबा में छाती धोक धोक करता। चलो चलो आवत नहीं क्यों नहीं डर लगता। सुनी डर लग रहा है तारा से मन में लगा दे हम के ना हां कहां रहल इतना दिन से तार मोबाइल का स्विच ऑफ रहत रहे। स्विच ऑफ ना रहे बिगड़ गई रहे मोबाइल हम कैसे बिगड़ गई रहे। अरे बिगड़ ना गई रहे अब गिर नीमन से बैठा ना बस ई बताई। हां हां हमर बियाह होत कोई तक का बाकी हमर रौरे पर ध्यान रखो जान दे मरद बनो पतली बनी तरह ढेर नो स्मार्ट बनी मुंह बानू नती पियो कर जुएड़ी हटे आ खेत उत में काम करला हाला फैल न कि नौकरी करेला आ जब बहनी न तो देखत नहीं कि रोड पे अंडा बेचता ई कौन नौकरी है। अच्छा बिजनेस कर लो अंडा हाँ वो आ कभी कभी अंडा बेच देलो बरसात और साथ में आ कभी कभी नो साइकिल पर चिटपुटिया क्लिप से बाहर से क्लिप बेचेलन वो कौन नौकरी है। ये बताओ तो के अच्छा से जान लन कि ना मने जी राउला ने करना रो मत कदनो बानी तो रो को बात जानू बानी। हां हां ए जी बुलाइम ना हमरा के ना भुलाई नहीं देख हां हां का खाली हां कर दन ई ऐसे काला न लइकन पाँच कन भरोसा ना करे के खाली हां हां करे लसन ना एकदम तो के याद करना हमेशा। जी
जान दनी जवन बानी जवन रौरे बानी जान हमार मोबाइल बिगड़ गए रहे ना तो हम बड़ा परेशान रहने। काहे के टेंशन लेतनी बूढ़ी के पेंशन उठेला ना हम ही सब रखी ना हम से मोबाइल ना किन दे हम आ मम्मी जी के न पटा ले हम आ तेल लगा के धीरे धीरे आ कह देम कि मम्मी जी ना एगो हम मंगलसूत्र बनाइनी है पटा ले हम और तारा के गो मोबाइल किन दे ठीक ना हां ठीक बा बाका खुश ना हां तना माने ली ना हां हमके माने ना बहुते माने तो से बहुते प्यार करे ना सोना हमके काहे न बुलाइयो ना सोना कभी ना बुलाएं एकदम हमेशा याद कर। अब चल के ना आई बुढ़िया चाची त हाल बहुते कलाबिन ही बुढ़िया काने कहिया मरी मो तो नहीं जल्दी जान जी हां पहले के बतिया याद आवत जौन की पढ़ाई करे जात रही जे स्कूल के पीछे मिले जात रही हो जाके अब कैसे आइलो पहिनी हो ये मोटरसाइकिल रहे ये फोंस ले खड़ा कर देनी हो कहां उनिया घर के पीछे तेल उल के पैसा बा ना हां बाटे ठीक बाटे आ जान हम आज इतना आनंद बना आज भर दिन कुछ खइले नहीं तारा खुशी में मिले से जान जे इतना हमके अच्छा लगता कैसा लगता हमको बहुत बढ़िया लगा था यार बहुत बढ़िया लगा जाम तो बहुत याद करो हां या जाके चाहिए कब चाय मंगलो से कभी ये कब चाहिए का हो हां मम्मी जी का होता का है मम्मी जी कोबे कोनी तोरा के चाह लिए अभी चाह ना ले ले अरे उ कहना कि मम्मी भी ले फोन आ रे कहते तीज में का विदा करी बाबुआ के कनी बाबुआ के डाला एगो विदा कर दे 1 दर्जन केरा 1 दर्जन अमरूद उ तीजिया में ना चढ़ेला अरे डांड में दर्द अरे केकर पकड़ के जात रे हमरा को ना उठे ना में चोट लग तोरा आ हो के हरे कहां पीछा मोबाइल ले ले बनी अरे हो पीछा रे कहां के हो बा सन हट पता नहीं ए मम्मी अरे हो के करे के बोले रे के हरे तोर मम्मी ई तोर ह भी मम्मी जी मारी मत है कि इसे हमार तने पूछा तने बताओ कि के हस होई से बताओ मम्मी जी बचपन से इनका से बहुते प्यार करत तो हमार लइका फिर का करेल हूं माथा मोहेल हूं मम्मी जी उ त मने घर घर के रिवाज बाटे ठीक बाटे बचपन से प्यार कर तहरा नहीं खे तहरा ना ला शर्म लागल हो इंगरा में आल रहे जवा इंगरा में का हम न बोले ले बनी अपना घर रह जो का दोस्त बा ए मम्मी ते जी सही बता ते सही तोरा बतावे के बा बोले ना तो तोरा जहन बेटी बहिन हुआ सही घर में बुला के आ लभर के और सही करिया सन हमारे सन बेटा के जिंदगी बर्बाद हुई मम्मी जी हाथ जोड़त नहीं अब ना बोलाए कबो ना चाह मनिहा तो लभर से जाके बतियावत दिया आ सास के सेवा नहीं के करत मम्मी जी कबो है गोड़ पे गिरतिया है देखी जा हां ए तो लइका के हमारा लइका के आवे सारी बात बतावत ये तो आ देख अपना मेहरान के काम करत या घर में बैठ के देख कौन कौन करत ये देख लभर के बोले ले बिया लभर के देख ले लभर के बोलावत या केकरा बोले बड़े तू देखल एनु मैटर रे जाके का भइल हो हम देखनी ना देखल तोरा आंखी के सामने में भी कहत के देखल ओ काहे छैतर पड़त ऐसे दुनो गोड़ा ते बताओ चिन्ह भक्त गए लइका के कोबे कर बियाह भेल तक लइका के चिन्ह नहीं नहीं थी अच्छी बताओ बबुआ ई तार के हां बताओ अरे बोले में कला जात लो मुझसे बोली नहीं खावत लागत कि भगवान कोस हमें खम देले अच्छा ही बताओ ते बता रे ई भका भका ना बोली तुम्हारा मुंह में तराक से बस मुंह फट जी फट देना भेलू बोले नहीं गलत पढ़े जात रहनी ना पढ़े जात रही का पढ़ी इनकर से प्यार करले प्यार कर रहे अरे बाबू छोड़ दे रे जा अच्छा तो काय का तुमको बुझाता ये तो तुम करा का करतिया के दे हम का कही हां तक तुमको हम घर में लगे का करता नहीं चुप रह रे चल जा घर के सुन हमें करे के मार छोड़ दी जाए का के बड़ा है तुमको डर गया अरे छोड़ दिया ना अरे मत लगे ना ले छोड़ दिया आप देखिए सुनिए बात बंद करी और हिम्मत कैसे भइल कि हमरा घर में नहीं बता अरे भाई इधर घरे अरे हम घर सुना कर रही थी क्यों सुना बात सुना इधर का भगा ना मम्मी जी बचा ले बस काम में जा मम्मी जी आराम करे तो पहले सोचे के बचा और तो बाद में होता अरे भाई तू हट अरे तो भाग ना रे छोड़
पीऊ चल मत से आज के बाद ऐसा काम ना होवे चाहिए घर में एक और क्लास हम लगाओ सुन अरे चुप एक और क्लास हम लगाओ अरे हमारा के बोलो ना दादा क्लास तुरंत लगाओ मत खींच की तहरा के हमार बात माई के बात ना मन माई के बात तू टेल देबो ना तले के घर में लंठाई करवा अरे करो लंठाई लंठाई करावा त नहीं के मोर बाप दादा सुनले सन गांव घर बाप दादा करे सन करे तो जो उनके के लेकर हम चलो हम चलो नहीं हां जो है ना जी आज के बाद सन काम कर लेना आज अब ना कर डरामा के चल अच्छा बर्तन माज के बाद उनको लगे फॉर्म मन के चीजें सब काम करो बाहर भीतर मत काम करो कबो ना करो चल चार हल उठ बैठ कर के तर कर अरे जरा हमारा कहां कमान यहां मार अरे जो ना रहते चार हल उठ बैठ कर ना अरे एकरा से बेसी दंड होला चाह एक दो तीन हो गए अरे बस दो भाई तीन अरे भी चल में जाते मादा खाली से रही हो मत इधर चल बोल का मेरी भी सवाल तू तुम सवाल मैं सवाल ना त का कर घर के इज्जत घर में रहो आज कर हम चौथरी गण से काट आज के बाद ऐसा ना कबो ना मम्मी जी ऊपर से पहले छोड़ ना मम्मी जी हम चल घर में चल घर में